इतना जय माताजी री। राजस्थानी रो एक दूहो बहुत प्रसिद्ध है, इण घर आई रीत दुर्गो इस फरां दागियो। ई दूहे री पृष्ठभूमि कांई, ओ दूहो कुण कह्यो और किण प्रसंग में कह्यो, ओ कम लोगां ने ध्यान है। बात आ चाले के रजवट रा रुखाळा जको गोपाल दास जी चांपावत होया, उवां रे वंशजां रो एक ठिकाणो हरसोड़ा। हरसोड़ा ठिकाणे महावीर बल्लू जी जैड़ा अखाड़ा जीत योद्धा होया। उणी समय इणी ठिकाणे रे छुट भाइयां में महाराजा मान सिंह जी री बगत में करण सिंह जी चांपावत सालावास रो नाम बहुत प्रसिद्ध है। जद महाराजा भीम सिंह जी और महाराजा रो साकदड़े नामक स्थान माथे युद्ध होयो। उण युद्ध में करण सिंह जी महाराजा मान सिंह जी री अदम्य साहस रे साथे मदद करी, आपरो आपाण बतायो और स्वामी भक्ति रो परिचय दियो। लेकिन जद पोकरण ठाकर सवाई सिंह जी रो प्रभाव बढ़ियो, उवां रो आभा मंडल बढ़ियो, तो चांपावत हिरदार धीरे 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 या तो तटस्थ हो गया या सवाई सिंह जी रा पक्षधर हो गया। करण सिंह जी सवाई सिंह जी रा पक्षधर तो नहीं होया, लेकिन तटस्थ हो गया। महाराजा मान सिंह जी ने बहम पड़ गयो कि सवाई सिंह रे प्रभाव हूँ करण सिंह भी म्हारे साथ धोखो कियो। तो वां ने जोधपुर में सालावास री हवेली रे मांय नजर बंद कर दिया, नजर कैद कर दिया। लोगां कह्यो है कि राजा जोगी अगन जळ ज्यांरी उलटी रीत, डरता रहजो परसराम है थोड़ी पाळे प्रीत। महाराजा वो मदद ने भूल गया, लेकिन उवां लागो कि कणे भी धोखो कर सके, तो उन्हें नजर बंद कर दिया। एक दिन कहे कि महाराजा री सवारी हवेली रे खनकर निकली और करण सिंह जी ऊपर ऊभा किन्नी उड़ाव्या। जणे महाराजा एक दूहो कह्यो, महाराजा कवि है, वो कह्यो, पिंड री गी परतीत, गाड जमी दोनूं गया, तो चांपा हमें नचीत, कनक उड़ावो करण सिंह। हे करण सिंह, थारे प्रति म्हारो विश्वास होतो, वो विश्वास गयो, थारी ताकत गई, थारी जमी गई, हमें थारे कने कईं है नहीं। इण वास्ते निश्चित हो परो, तो भाई हमें किन्नो उड़ावे जैड़ो रह गयो। कि पाछे हाथे भळे सवारी निकली, अर महाराजा भळे वही दूहो कह्यो, पिंड री गी परतीत, गाड जमी दोनूं गया, चांपा हमें नचीत, कनक उड़ावो करण सिंह। स्वाभिमानी लोगां ने बोल खूबे। जोग हूँ ए दिन कहवे के भदौरे रा सांदू गिरवर दान जी सा सालावास री हवेली पधारिया और ठाकर साहब अणेसो खाय, रीस अणाई और वो कह्यो के भाई बादशाह साहब, मैं कांई कर सकूं, मैं तो मदद करी, लेकिन मने नजरबंद कियो, और कियो तो कियो, धणी रो धणी कुण है, लेकिन म्हारे माथे बळियोड़े रे माथे मिर्चां और बरकावे, वो दूहो कहर जावे। वो कह्यो कि मैं आपने एक दूहो लिखर दूं, तो आप पाछो ओ दूहो हुणाया। वो दूहो लिखर दियो कि पिंड री हुती परतीत, साकदड़े देखी सदा, पण इण घर आईज रीत, दुर्गो ही सफोरां दागियो। कि भाई, म्हारे जको विश्वास होतो, वो तो म्हारो जको पतियारो होतो, वो तो आप साकदड़े लड़ाई में देखियो, मैं आपरी मदद करी, लेकिन आपरे घर री आई रीत है। दुर्गादास जैड़े स्वामी भक्त ने, जको पूरी जिंदगी थारे बडेरां रो राज स्थापित करण ने मांय आपरी पूरी जिंदगी गाळ दी, उणरो ही दाग सफरा नदी रे किनारे उठे उज्जैन में होयो। तो आ ई घर री रीत है, आ कोई मोटी बात कोनी। महाराजा आया, सवारी निकली, वो दूहो कह्यो, और करण सिंह जी पाछो ये बुलंद आवाज में हुणायो कि पिंड री हुती परतीत, साकदड़े देखी सदा, पण इण घर आई रीत, दुर्गो ही सफोरां दागियो। महाराजा दूहो सुण चुपचाप हवेली रे खनकर निकल गया। पाछा उठी कर कदे निकलिया, ओ दूहो कदी कह्यो कोनी।